जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं स्वः सूर्याय नमः। ह्रौं स्वः सूर्याय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं स्वः सूर्याय नमः। जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं स्वः सूर्याय नमः। ह्रौं स्वः सूर्याय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं स्वः सूर्याय नमः। जपाकुसुमसङ्काशं